जय धर्मेश। कुड़ू कचना का बले सेलेक्ट कर कचना का अनु गलती मनो कालो तो क्षमा नन के। तो ओहर ए लोहरदगा धर्मपुरिया 2017 नु किरकी रहचे आ साल एरा के इंदर दा लगिया औला तिंग है जिया नु भोग हुइया कि एन सरना समाज नु नलक नलन एंग है एन पहले कालोन सरना या सरना पूजा नलन तले एंग है एड़पन ताला रिन हो तले एन पदन ताला होन एन एन्ने है जिया नु भोग बर्च की रहचा। तो ये छोटे से मैया रे ईदी के माध्यम से इन चिगड़ी पदन कोर्स का ताले खर्चा और इदी के हड़पन मैया इंद्र ईद के तेंगा चित होता जल्दी से है ना, जल्दी शॉर्ट नन के ताकि दिन एन शॉर्ट नु तेंगा का लगे एन एग्जाम ची आखिर के रचन इन ई साल एन बीए फाइनल मंच की रहे तो ए बी एग्जाम ची आखिर के रचन अधिक होखा बरचा बरा की एन सरना जिया नु मां काला तुकल गया अन्नु हिंगियो बा लगी किना गुचे सरना एन मला एन मां कालो नीना नलख नना का लगे तो ये भी हिंगियो बाचा गुचे सरना बा की फिर सरना ए मां केरकम चंडी नु केरकम असन केरकम फिर केरका केरकम उक्कम तरी घंटा अधिक खोखा एंगन कीड़ा लगा है तो एन बाचा एन का लगन मंडी होना बाकी चंडी ते एड़पा चल के रख फिर मंडी मोखा की फिर ई बाकी घी एड़पा के रख ताकि के एड़पा नु फिर के रख फिर एड़पा तो नासगो ई ई ओंटा आ बाचा ए जुली हमिन का घर में का दिखत हो चल नहीं ऐसा बोली तो ए हम का दिखत हो भौजी बता नहीं बता न हम एखन जब हमको बहुत जोर से भूख लागे लाग हो तो पूजा करके चल आले हम नहीं हम पूजा नहीं करियो ऐसा हम कहलियो। ओकर बाद फिर घर देखे चल गेलियो तो हमके कुछो न दिखे लागलो कुछो न दिखलो तो हम हाथ जोड़ के कहलियो हे सिरा सितंता आयो अगर नी सच नु रहती तो एथर आए एंगे अंग जिया नु बरे तो एंगे खन्नु एथर ओय तब एन विश्वास मनो और नेकन उन तेंगोन एन नेकन हुमा तेंगोन एने ऐसा कह के फिर आँख के खोलियो हम पूरा भीत में सरना झंडा दिखे लागलो और फूल दिखे लागलो उधर। तब हम ओते ओते से हाथ धोआ लियो और थारी के फेंक दिलियो और फिर चंडी चल गेलियो। तब कहा थियो एक हम गुड न्यूज तीन के बता थियो तीन में कहा थियो ओते चंडी में रहल सेब ने कहा थियो प्रार्थना करुआ मैया ढेर देरी हो जात हो ऐसा कह के। तो हम कहलियो एगो बात बता चाहे लागियो तुहिन के ई चाची के घर में ने झंडा या हो ऐसा कह के हम उनके कहलियो। ओकर बाद ओते प्रार्थना उर्थना कर के हम घर मालिए। जब घर में प्रार्थना करत रहलिए ने उ टाइम ने जब हम भजन करत रहलिए और ई चाची ने पानी ढालत रहलो हम सोचियोला काल ऐसा दिखौला कहते ऐसा करके हुले खुले के दिखौला एकदम फूल गिरत रहलो एकदम फूल। तब हम कहे लगले ए चाची फूल गिरौला देखिया ने ऐसा कह के। तब उ चाची मिले गौरी चाची मिले देखे लागल तो सचमुच में कहल कि एखन तीने गो गिरलो मैया ऐसा कह कहल। तो हम कहलियो हाँ चाची शुरू में ढेर बगरा गिरलो तो फिर गिरलो फिर तीने गो गिरलो ऐसा कह के बता लियो उनके और तीन गो गिरलो उ टाइम बहुत ज़्यादा देख लेते। ओकर बाद जब हमें ओते जब झंडी उंडी चाची मिले दे दिलथुन ओकर दूसरा तीसरा दिन चितरंजन दादा हमके घर में झंडा गाड़े चाची के घर में झंडा गाड़े लालो। तब ऊपर उस टाइम में हम घर में से बाहर पूजा कर लिए जहाँ झंडा गाड़िए ओते तो कुछ नहीं भजन उजन करके अंदर चल गए पूजा करे। फिर अंदर पूजा करत रहिए ने तो चाची मिले सब आगे रहलथुन और दादा भी आगे रहे तब पूजा करत रहलो। उ टाइम दादा के पीठ में पूरा झंडा दिखे लागलो हमके पूरा झंडा दिखे लागलो। तो हम पूजा नहीं करे छोड़ के हम दादे के देखे लागले पूजा करे छोड़ के दादे के देखे लागले और जते दिन पूजा होलो तते दिन हम दादे के देखिए होला और झंडा दीवार में दिखत लो से के ऐसा हुलै खुलै के हम देखिए होला कि उ कर परछाई तो दादा के पीठ में नहीं दिखत हो ऐसा हम सोच के। फिर एक हम लोग लाइन में चार जन रहलिए ओके सब कोई के देखा लिए कि देख ने दादा के गतन में ऐसा दिखे लागल और पूरा चरका लाल पूरा दिखत रहल एकदम झंडा और एकदम ऐसे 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 पूरा होवत ला। तब दादा के सोचलिए हम कैसे बताबे खान दादा के ऐसा सोच लिए तो पूजा करे फिर हम नहीं बता लिए। जब पूजा खत्म हो गया ओकर बाद दादा कहलिए ए दादा तोर पीठ में आज चाला मार दिखत रहलो ऐसा के। तो दादा कहलो वीडियो बना हमका तो नहीं दादा हम जब मोबाइल तो नहीं रहलो पर हम देख रहिए इतना कहलिए हमें और इतना विश्वास हो गया उस दिन से हमके कि सचमुच में ऐसा न माए। हमको पहले से ही विश्वास रहा पर उ दिन और अधिक विश्वास हो गया। फिर हम सोचलिए दादा इतना दुनिया घुमौल से चाला मायू के सुरक्षित करे ले कहीं भी कुछ आचे नहीं लगे ले मतलब कहीं कुछ घटना ना हो इसलिए ओकर ऊपर प्रकट हो तो ऐसा हमारे मन में सोच आ रहा है। इतने कह के हमारे शब्द के विराम करे थे। चलो ठीक है, जय सरना, जय सरना। सबके बोलना है ना। जय सरना। जय सरना। बैठ जाओ, बैठ जाओ।